पाकिस्तान पीपल्स पार्टी जो अवामी मार्च मुल्तान पहुची वियो। वलहारी जी अॻवानी में निकितल काफ़िले जे कारकुननि जूं मुर्क न्यूज़ सां ॻाल्हियूं। कारकुन पुरजोश। सर ये ॿुधायो अॼु असांखे त ही छा मसइलो जेको आहे न अवां कैंप पंजाब में जेको हलो पियो लॻी वियो आहे। हर कैंप ते असांखे माशाअल्लाह बहितरीन सहूलियतूं ॾिनियूं वियूं आहिनि। रहीम यार खान में बहितरीन, सिंध में बहितरीन हुयूं, रहीम यार खान में बहितरीन हुई, हींअर मुल्तान में तमामु बहितरीन इंतज़ाम कयो वियो आहे ऐं इंशाअल्लाह अॻिते उमेद आहे त ईअं ई इंतज़ाम हूंदो। अलीमोहन वलारी जो काफ़िलो हींअर पहुतो आहे हिते मुल्तान में। असां सभु कैंप में वेठा आहियूं, असांजी सॼी बस गॾु आहे। असां डिस्ट्रिक्ट टंडोलायर मां मखदूम अली मोहम्मद वलारी साहब जिनकी क़यादत में बिलावल भुट्टे जी अवामी लॉन्ग मार्च में टंडोलायर खां इस्लामाबाद ताईं इंशाअल्लाह रवानगी आहे ऐं इंशाअल्लाह ताला न्याज़ी हुकूमत जो ख़ात्मो करे वापसि ईंदासीं।